Presented by Shant Recording Studio, Bheja Road, Barsam. हाय जी के यो गेलै हाजीपुरा के यो गेलै पटना के यो रे गेलै बेतिया शहर जी। हाय जी के यो गेलै हाजीपुरा के यो गेलै पटना के यो रे गेलै बेतिया शहर जी। हाय जी बाबा गेलै हाजीपुरा भैया गेलै पटना सैयद गेलै बेतिया शहर जी। हाय जी बाबा गेलै हाजीपुरा भैया गेलै पटना सैयद गेलै बेतिया शहर जी। Presented by Shant Recording Studio, Bheja Road, Barsam. हाय जी के यो अनतै सुगवा सारी के यो अनतै कंगना के यो रे अनतै सीरा के सिंदूरा जी। हाय जी के यो अनतै सुगवा सारी के यो अनतै कंगना के यो रे अनतै सीरा के सिंदूरा जी। हाय जी बाबा नतै सुगवा सारी भैया नतै कंगना कि सैयद नतै सीरा के सिंदूरा जी। हाय जी बाबा नतै सुगवा सारी भैया नतै कंगना कि सैयद नतै सीरा के सिंदूरा जी। Presented by Shant Recording Studio, Bheja Road, Barsam. हाय जी अम्मा पिनतै सुगवा सारी बहिनी पिनतै कंगना कि भौजो पिनतै सीरा के सिंदूरा जी। हाय जी अम्मा पिनतै सुगवा सारी बहिनी पिनतै कंगना कि भौजो पिनतै सीरा के सिंदूरा जी। हाय जी फाटी रे जेतै सुगवा सारी फूटी रे जेतै कंगना कि रही रे जेतै सीरा के सिंदूरा